अभी बिहनिया हो गए संगवारी हो, हमन खाथन मोठा रोटी नाश्ता में, है ना बेटा? ये ह गैस के बने हुए हैं, तेल लगा के सेके। तेल लगा के। तेल लगा के, ये तेल लगा के सेके हे तावा में ही। और चूल्हा में रहितिस त ओला अंगर सेकतिस जी। त ये ह गैस के बने, तेल लगा के बने हे त मस्त लगत हे। सबके अपन अपन अलग स्वाद होथे। एदे चटनी पिसा हे, अउ चाय भी हे। मैं दुनों के मजा लेत हूँ, चाय में भी अच्छा लगथे मोला अउ चटनी में भी अच्छा लगथे, त दुनों में खाथे। चिंटू भी खाएगा? चिंटू का हो गया ना? अब नहीं रोटी, दीदी भैया मन उठही, लल्ला परी मन, तोहू मन खाही, नहीं मन भात खाही, रोटी मन खाही। हाँ। और भाई ले। ओती दाल चढ़े, कुकर के सीटी बजत होही आप मन ला। लइका मन खाही, आज खट्टा सब्जी बनही, त लइका मन ह कामा खाही नहीं, त ओखर बर दाल बनत हे। सीटी बजत होही आप मन ला कथे, आप मन ला सुनात हे, कुकर के सीटी बजत हे। अच्छा, हाँ। जब अम्मा जरूरत पड़थे, तेने मेर बोलथे संगवारी हो। जब मैं गलती कर डरथों बोले में, त अम्मा सुधारत हे। का कहे हन भैया? कुकर के सीटी आप मन ला कहथे, मुंह तो आए बेर डोल जथे। कुकर के सीटी आप मन ला सुनात होही, इसे कहिके नहीं बोलिस हे। मैं हाँ शायद ऐसे कहे हूँ, कुकर के सीटी आत होही आप मन ला, ऐसे कहे ना? उसने कहे हो ना? हाँ। ठीक है, चलो, फिर बाद में मिलते। लाइट आ रहा है, लाइट बोल रहिस हे। इधर मन के नाश्ता होवत हे, चलत हे नाश्ता उनकर मन के। मैं नाश्ता कर लिए हूँ, दाल हो गया है, सब्जी चढ़ा दिए हूँ। ठीक, तो फर वाले मेथी नहीं है घर में, ओखर सेती मीठा नीम बस के फोरन दे हूँ। तो साग का ए, का साग ए गा? ये दे, भिंडी खाए के मन रहिस हे खट्टा में, तब मैं एखर साथ बर कोहड़ा भी ले लिए हे। कल शाम के लेइस हे, दिया बत्ती लग गे रहिस, त महाराज आ रहिस हे सब्जी लेके, त ओकरे में ले लिए हे। धनिया बर निकले रहिस हे, त धनिया नहीं रहिस ओकर घर में, धनिया भी नहीं है। देखा ना, जे चीज हमन ला जरूरत रहिथे ना, त ओ साइकिल हा ओ चीज ला नहीं रखे रहे। कभी टमाटर ले निकलथन त टमाटर नहीं रहे, कभी धनिया ले बर निकलथन त धनिया नहीं रहे ओकर मेरा। तो अइसने होथे। तो मीठा नीम के फोरन दे दिए हूँ। अब देखो फिर, हाँ, तबीयत तो ठीक नहीं होगी, अब डोकरा तो होगी। फिर लाइट गोल हो गई संगवारी हो। चलो अब बाद में मिलबो। तो खट्टा सब्जी बन गई है संगवारी हो। देखा एती बर मैं का बनात हूँ, तड़ा, ए हरे सफेद तरुआ भांटा, तो एला मैं ह तलत हूँ। और एमा आलू एखर सेती नहीं डालत हूँ कि आलू ला कहूँ डालहूँ ना एखर संग में, तो फिर भांटा बच जही। देख सकता बहुत कन है, तो आलू नहीं डाले हूँ ओखरे सेती। संगवारी हो, अभी खाना पीना बन गए है, लइका मन नहा लीज, है ना, तो अभी सब झन हमन बचे हन। तो अब मोर पारी ए, मैं जात हूँ अउ बाल धोहूँ फिर से, काबर कि पूरा ये देखो अरझट में पूरा बंधे है मोर बाल ह। ये दे, ये दे देख सकथो, ये दे कोरे नहीं हा कल के, ओखरे सेती अरझट के मारे तेल नहीं लगे रहिस ना मोर बाल में, तभे तो एला मैं है ना बाल ला धोहूँ, ओखर बाद फिर फोरियाए में आसानी होही, जब बाल थोड़ा सा गीला रहिथे त। तो अभी मैं जात हूँ, अउ ए दरी तेल जरूर लगाहूँ, बहुत कन तेल लगाहूँ अपन बाल में। अभी कुछ दिन से नहीं लगात रहूँ, ओखर सेती ये हाल होए मोर बाल के, तो अब मैं तेल लगाने वाला हूँ। तो चलो फिर आप मन से बाद में मिलहूँ। तो संगवारी हो, मैं अभी नहा चुके हूँ, खाना भी खा लिए हूँ, अउ फिर खाना खाए के बाद ये दे अम्मा मोला का बूता जोंगे हे, ये दे चटनी पीसे ला। ये हा आमा के चटनी है। तो दाल बने हे, अउ खट्टा सब्जी बने हे, अउ बने हे भांटा, है ना, तले हव, तो ओमा आलू डाल देबे कहे रहिस गोलू, अउ मैं नहीं डाले हव, तो मैं नहीं खाऊँ, ऐसे कहत रहिस, तो ओकर बर चटनी पीसे हव संगवारी हो। तो जैसे कि मैं बोले हव, आलू नहीं डाले हव, ये सोच के कि जब आलू डालथे ना तले वाले भांटा में, तो मैं अउ गोलू आलू ल ज़्यादा पसंद करथन तरुआ भांटा ले ज़्यादा। तो अगर मैं डाल देतेंव तो फिर से भांटा बच जतिस, तो मैं कहिथंव नहीं डालों कहिके। तो मस्त लगत हे। मस्त बने संगवारी हो, ऐसे लगत जैसे चीखत चीखत सब ला चीख दो, है ना। तो चलो फिर अब अपन बाल के थोड़ा सा देखभाल कर लो। बाद में। तो संगवारी हो, अभी मैं बाल वाल बना लिए हूँ, तेल अच्छे से लगाए हूँ बाल में, तब मोला अच्छा लगत हे, हल्का लगत हे मस्त। तो बढ़िया अपन बेनिया के कोर ले हूँ। ओकर बाद फिर ना मैं हा बिस्तर ला ठीक कर देथों। शाम के समय होत हे त बिस्तर ठीक कर दे रही हूँ, त लइका मन बढ़िया खेलत रही, या फिर जल्दी भी लइका मन सो जथे त कोई दिक्कत नहीं रहे। तो शाम के ही झड़ा दे रहिथों बिस्तर ला, अउ बिस्तर म मैं कथरी बिछात हूँ ऊपर म। अम्मा कहिथे गद्दा गर्मी लगथे त कथरी ल बिछा दे कर कहिके, तो कथरी बिछात हूँ अउ चिंटू ये देखो, चिंटू यहाँ छुपा है। है चिंटू, निकालो मुंह से। टोनी बात फोटो खींचू, खींची। तो देख सकत हो, चिंटू ह ए मेर लुकाए हेवय कोलगेट ला धर के, अउ नहीं देखबे तो चूसत रहिथे ओकर ढक्कन ला हेर के, अउ देखथन त लूटथन। तो अभी खाना पीना बन चुके हे रात के। ओकर बाद फिर हमन आए हन, कोन कोन आए हन, मैं, अम्मा अउ श्वेता अउ गोलू भी आए हे। अउ कहाँ आए हन? शादी घर आए हन, 51 हे। अउ मोर जेन चौथा नंबर के जेन कका हे ना, ओखर मितान हे, महाप्रसाद वाले मितान। तो ए हरे ओखर बहू, देख सकथव। तो बस हमन ह टिकावन दे ला आए हन, ओकर बाद हमन ला जाना भी हे। तो नानू मन ह घर म रुके हे चिंटू साथ, अउ हमन आए हन। तो अभी टिकावन दे के बाद चल देबो। तो देख सकथव, मैं दिखात हव, ए दे ही हरे हमर कका, मितनहा कका एही ह। तो हमन ला एदे नाश्ता पानी मिल गे हे। लुगरा, ठीक चाची। अब छठी बराबर। ठीक।